भौजी ई मीनू बाड़ी। हाय माया। भौजी जल्दी से तैयार हो जा, मीनू के बुआ आइल बड़ी तहरा के देखे खातिर। ए सोनी, हमनी के बानी ना नया नवेली दुल्हन के तैयार करे खातिर। कंगी कहाँ बा? हो देखा रखल बा। अच्छा ला भौजी। माया, ई घर में हम अक्सर आवत जात रहेला, त एके लेके बुरा मत मानिया। माया, तुम बहुत ही सुंदर बाड़ू, एकदम गुड़िया की तरह लागत बाड़ू, केहू की नजर न लगे। ठीक है चलो भौजी। रुका, इनकरा के काहे बाहर ले जात पाड़ू? हमें ही जब बुआ के बुला के लावत पानी। ए बुआ, आजा, कन्या रेडी बाड़ी। चली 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 देख के आवल जाओ। हाँ आई। प्रणाम। खुश रहा बहू। इला दुल्हन, बहुते सुंदर कन्या उतरले बाड़ू बहिन। एकदम चांद के टुकड़ा बाड़ी। दुल्हन, ए दुल्हन, आज तहार चूल्हा पुजाई के रस्म बा। का? चूल्हा छुआई? हाँ। हम का ई घर में शेफ बने आयल बानी और हमरा से इतना बड़ा परिवार के खाना ना बनी। ई का कहत रू भाभी? रउआ से ना बनी तो केकरा से बनी? अब माई का जिंदगी भर चूल्हा चौका करत रही। ई तो हर माँ जानस। हम अपन जिंदगी खाना बनावे में, झाड़ू पोछा करे में बर्बाद ना कर सकेनी। रउआ कहे के मतलब बा माई इतना दिन से अपन जिंदगी बर्बाद कर रहल बिया। और न तका झाड़ू पोछा, बर्तन, खाना पकावे के एकरा अलावा इनकर और कोनो अनुभव बा का? बतावा। अरे बस कर, बात बढ़ावला से कोनो फायदा नहीं के। घर में अइले 2 दिन ना भइल और भट्टी में झोंके के बेचैन हो गईली। ए दुल्हन सुना, तारा चाहिए खाना बनावे की इच्छा करी ना तहिया बनैया, लेकिन अभी तक चूल्हा छुआई के रस्म बाना, उ त करही के पड़ी। तू खाली चूल्हा पे बर्तन चढ़ा दिया, हाँ? बाकी सब खाना हम बना ले। ठीक बा, रउआ जाई, हम आवतानी। जाई जाई। ए लड़की, डोंट टच। हटा हटा। मुस्कान, तू रहे दे बेटा, तोरा खातिर ना हम किशन भैया से कह के बाजारे से मंगवा दे। का हो दुल्हन, कितना टाइम लगई है? आवते बड़ी। दुल्हन ला, हाय सिंदूर से ना 5 जगह टीक द चूल्हा। अच्छा छिड़कता, फूलो चढ़ा दा, आरती दिखा दा। हाँ। तने हाथ बोल के प्रेम से पूजा कर। ई का करैला मतिन मो बनरे बड़ू। हम कुछ भी करी, रउआ से का मतलब? रउआ के का तकलीफ बा? ए दुल्हन ला,
अभी देखची ना चूल्हा पे चढ़ा दा। ला हो जा दूध बात में डाल दो। दूध कहाँ बा? उस चावल से ढकल बा। ए दुल्ही ला अब चूल्हा जला दे। अरे जलावा ना हो। दुल्ही चूल्हा जलावा ना। ए दुल्ही जलावा ना। रउआ हमरा के पूजा करे खातिर और बर्तन चढ़ावे खातिर बोलवले रहनी है ना? ई करा ऊ करा, दूध डाला, चावल डाला, चीनी डाला, बल्कि पूरा खाना हमरा से बनवावता नहीं। चालाकी हमरा से करे के कोशिश मत करी। और हाँ, अगर खाना बन जाई तो हमरा कमरा तक पहुंचा देही। भाई देखा, अरे हम तो सोचल रहनी कि घर के बढ़िया से काम धाम करी आ चूल्हा पूजन करी, खाना बनाई, तो उतारे के ऑर्डर दे के गई कि बना के खाना पहुंचा दिया। हे भगवान, एक कैसन दुल्हन लेके आ गई नी। 6 दिन देखे के पड़ा था। ए नौ की दुल्हन तनी हेने आवा। अरे तनी कपार पर तेल धो दो, बड़ा दर्द करता। अब खाड़ा का बड़ू गीत है ताकत आरू जाते ले आवा। अरे कपार दबावे के कहनिया, कहाँ जाए लगलू? माई बाप तो न संस्कार नहीं के दिले। ए बुढ़िया, यशोदा देवी के सास बानी, हमार सास बने के कोशिश मत करी। हमार हाथ दबा दे, पैर दबा दे, ई दबा दे, ऊ दबा दे, ये सब हमरा से करावे के सोचब भी मत। दुल्हन कौन तरीका है बड़ बुजुर्ग से बात करे के? रउआ के पता बाना त इनकर आके अच्छा से समझा दी। हाँ, काहे कि हमरा पास इनका के समझावे के समय नहीं खे। काम करवावे के चाहता नहीं ना, तो नौकरानी मंगवावे के चाहत रहे। आइंदा से कान खोल के सुन ली, ई घर के केहू भी हमरा के ई करा ऊ करा बोल के डिस्टर्ब मत करी। समझ में आइल? लावा दादी, हम तो हाथ सर अच्छे से दबा देत बानी। लावा। अरे हम कहले रहनी नु बचपन से एकरा के हम देखत आवतानी जे एकरे से किशन के बियाह करिए लोगन, लेकिन हमार के सुने तब नु। हले चाची देखला हम रख क्या बतानी। आगे ले बैठ। कहो दादी, बड़ा परेशान लगा तेरू, कपार पर दुखा था का? अरे का करी, तहार बाप जन घर में ले आके धैले बड़े टेंशन, ओकरा से कपारे नु दुखाई। का भइल माई? फिर कुछ भइल का? का बताई? पूरा फिल्म देखे खातिर अभी डाउनलोड करी दंगल प्ले ऐप।